अभी छत्तीसगढ़ के प्रसिद्ध डायलॉग, ओ कथंव गा मैं तो, ए काखर डायलॉग हरे? तो देवी और सज्जनों, आप लोग का स्वागत है एक नया एपिसोड छत्तीसगढ़ी केबीसी मा। आदा पादा, अउ कोन लेगी पैसा जीत के सबले जादा? डउका ला कहिथे पति। त आवव, खेलथन कोन बनही करोड़पति। त संगवारी हो, आज खेले बर आहे ऐसे आदमी, जेला देख के नहीं लगय कि वो आदमी हे, ऐसे लगथे कि वो कोई हाथी हे। हमर बीच हवय भिंदोल। तालियां बजाओ, तालियां। अरे आ ना निपोर, कतेक टाइम लगाबे अउ? अरे हाँ ना गा, आत हंव तो, चप्पल निकाल न देखबे। अरे नहीं लगे निपोर चप्पल निकाले बर, पहन के आ जा। अरे पहली नहीं बोले रहतेस त गा। अरे धान लुए जाए बर हे गा, जल्दी चालू कर। हाँ, चालू करात हन। चल भिंदोल, अपन हॉट सीट में बैठ जा। त भिंदोल, तोला हमर नियम बता देथंव। अरे नहीं लगे गा, सब नियम ला जानथंव मैं। चल ठीक हे त। त ए रहा आपका पहला सवाल, 2.25 काठा धान बर। अउ का का इनाम देथव गा तुमन ह? अउ कैसे करबे निपोर, अभी गरीबी स्थिति हे। हाँ, त तोर पहला सवाल ए रहा आपके कंप्यूटर स्क्रीन पर। तोला ठंडा लगही त तैं का करबे? You cool feeling, then you क्या करिंग? त तोर ऑप्शन हे ए, स्वेटर पहिनबे, बी, बीड़ी पीबे, सी, भुर्री बारबे, अउ डी, इनमें से कोई नहीं। डी ऑप्शन ला लॉक कर गा, इनमें से कोई नहीं ला। 100% श्योर हच? हाँ, 100% श्योर हंव, लॉक कर दे। देख बाबू, एक बार अउ सोच ले, 2.25 काठा धान के सवाल हे। मैं सोच के आगे हंव त लॉक कर दे। त कंप्यूटर महाशय, डी, इनमें से कोई नहीं को लॉक किया जाए। त आपका सवाल बिल्कुल सही। त भिंदोल, आप जीत चुके हैं 2.25 काठा धान। भिंदोल, मोला ए समझ नहीं आथे कि तोर पास तीन ठे ऑप्शन रहिसे, लेकिन ये तीनों ऑप्शन ला छोड़ के त डी, इनमें से कोई नहीं काबर चुने हच? देख, ए स्वेटर पहिनबे, त स्वेटर पहिने नहीं सकंव, काबर के मोर बर मोर बाबू ले नहीं स्वेटर। अउ बी, बीड़ी पीबे, एक पइत पिए रहेंव, मोर बाबू मोला नंगत कछारे रहिस हवय, त ओला नहीं पिए सकंव मैं। अउ सी, भुर्री बारबे, भुर्री तो बार नहीं सकन, काबर के आजकल लकड़ी नहीं मिलय। अउ डी, इनमें से कोई नहीं, मतलब कथरी ओढ़ो अउ सूत जाओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लगथे आज पूरा पैसा तहीं जीत के जाबे। हाँ, त खेल के सिलसिला ला आगे बढ़ाथन। अउ ए रहा आपका दूसरा सवाल, 5 रुपया के मुर्रा मिक्सचर बर। ए का निपोर तुमन ह गा, फालतू फालतू इनाम देथव। अउ कैसे करबे गुड्डू, काम चला ले नहीं म। अब कैसे करूं भाई, काम चलाय ल परही च मोला, खेले बर आए हंव त। हाँ, त तोर दूसरा सवाल हे, धान लुए जाबे त का पिराथे? What पिराइंग if you go to धान कटिंग? हाँ, त तोर ऑप्शन हवय ए, हाथ पिराथे, बी, कनिहा पिराथे, अउ सी, आँखी पिराथे, अउ डी, इनमें से कोई नहीं। ए ददा, का का सवाल ला पूछ दे हे? मैं कभू धान लुए गेच नहीं हंव, का जानहूं? मैं धान लुए बर जाथंव गुड्डू, मोला अच्छा से पता हवय। आँखी पिराथे, त सी ऑप्शन ला लॉक करवा दे। चुप जा कारो, कभू धान लुए ल गे हच? भाई धान लुए जाथंव किथच। ए ऑप्शन, हाथ पिराय वाला लॉक करा। अरे तुंहर सवाल गलत हे गा, मैं अपन हिसाब से दुहूं। धान लुए जाबे त निहर के लुबे, त कनिहा पिराथे। हाँ, बी, कनिहा पिराथे ला लॉक कर दे। सही म? हाँ, सहीच के। देख, एक बार अउ सोच ले, 5 रुपया के मुर्रा मिक्सचर के सवाल हे। अरे, सोचे नहीं लगे त लॉक कर दे। त कंप्यूटर महाशय, बी, कनिहा पिराथे को लॉक किया जाए। त भिंदोल, तोर उत्तर सही हे और आप जीत चुके हैं 5 रुपया के मुर्रा मिक्सचर। त भिंदोल, जीते हुए मुर्रा मिक्सचर के तैं का करबे? का करबे का? संगी मन संग मुर्रा मिक्सचर के पार्टी करबो, अउ का? अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत नेक विचार है आपका। त भिंदोल, आपका तीसरा सवाल, दू जूरी लाल भाजी बर। हाँ, ए दानिस के मस्त वाला इनाम देच भाई, मोर फेवरेट भाजी, लाल भाजी। त भिंडोल, ए रहा आपका तीसरा सवाल। अभी छत्तीसगढ़ के प्रसिद्ध डायलॉग, ओ कथों गा मैं तो, ए काखर डायलॉग हरे? छत्तीसगढ़ फेमस इन डायलॉग, ओ कथों गा मैं तो, whose dialogue is this? हाँ, त तोर ऑप्शन हवय, ए अमलेश नागेश, बी दीपक सेन, सी सीजी स्टार रितु या डी क्यूट समीर 99। मैं जानथंव, ए अमलेश नागेश के डायलॉग हे, ए वाला ऑप्शन। चुप जा कारो, अमलेश नागेश तो ए दाई बेंदरा चाब दिस कहिथे। ए दाई बेंदरा चाब दिस। अई हाँ, भुला गे रहेंव। दीपक सेन हरे गा, मैं ओ दिन इंस्टाग्राम वीडियो देखत रहेंव, त उही कहत रहिसे, ओ कथों गा मैं तो, अइसे कहिके। ओ कथों गा मैं तो। चुप टूरा, ओह नइ कहय, सीजी स्टार रितु ह कहिथे। तभे तो मैं ओ कहिथंव मैं ह गा। इमन कोई नइ कहय, क्यूट समीर 99 ह कहिथे। ओ कथों गा मैं तो। कइसे, कोन ऑप्शन ला लॉक करंव? ए, मोला तीनों झन में कंफ्यूजन हे गा, त मैं लाइफ लाइन लेना चाहत हंव, कमेंट बॉक्स वाला। त संगवारी हो, भिंदोल अपन एक ठा प्रश्न म अटक गे हे, त आप मन कमेंट बॉक्स म बतावव कि ओ कथों गा मैं तो डायलॉग ला बोले बर सबसे पहिली कोन स्टार्ट करिस हे? हाँ संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स म बतावा, अउ जेखर आंसर सही रही, ओखर नेक्स्ट एपिसोड म ओखर नाम लिए जाही। त जल्दी जल्दी कमेंट करव। तो देवी और सज्जनों, फिर मिलबो एक नवा एपिसोड म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।